नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव। भोजपुरी के सुपरस्टार सिंगर एक्टर अभिनेता पवन सिंह के एगो सुपरस्टार गाना लाल घाघरा अभी रिलीज भइला सा। अभी दूसर के दिन रिलीज भइला भई आ रिलीज भइला के दूसर के दिन 15 मिलियन व्यूज आ गए। 15 मिलियन मतलब समझता नहीं, 1.5 करोड़ व्यू। आ 1.5 करोड़ व्यू अइला के बाद नंबर 1 पर ट्रेंडिंग करता। अब इनकर आवाज के का कहे के बोलबे। इनकर आवाज में सरस्वती बसेली, तबे नु लाखों दिल पर राज करलन, लाखों का करोड़ों दिल पर, तबे नु 1.5 करोड़ व्यूज अभी ट्रेंडिंग पर चलता नंबर 1 पर। पहिले हिंदी पंजाबी या साउथ वाला गाना देख के लागत रहे नु कि भोजपुरी में ससुराई कहिया बनी हंस, लेकिन ई देख के गाना नु एकदम जियारा जुड़ा गई। ठीक बा, मन हरियर हो गई है एकदम। माता ना बढ़िया बनल बड़वे नु, एकदम खर्चो खूब आइल हम जानत तनी। ठीक बा, अब अंतिम में पवन सिंह से एगो बात कहल चाहतनी, एगो शिकायत बा मर देता हरा से। हम जानत तनी कि 30 दिन में 30 गो गाना ऐसा नहीं बन सकत, बाकी तबो 6-6 महीना, कम से कम 2-2 महीना पैसन गाना लेके आवल करो। हमनियों के मन हरियर रहे, जियरा जुड़ाइल रहे। ठीक बा, वीडियो देख के तो मन गदगदा गइल हो एकदम। हिंदी पंजाबी या साउथ में का पर वीडियो बनी हम लोग। ठीक बा, तो वीडियो मस्त बा, लेकिन 6-6 महीना लेट मत करो। फैंस के अपन हाथना मत तरसाओ। अब हम गाना के सोचले रही कि रेटिंग दे हम, लेकिन पहला ही नंबर 1 पर ट्रेंडिंग करत हड़ुए, 1.5 करोड़ व्यूज आ गइल बड़ुए। तो ये गाना के रेटिंग देवल बेवकूफिए के बात बड़ुए। अब हम जानत तनी गाना देख के मतलब पूरा खर्चा के मतलब तनी ऐसे खर्चा ना भइल गाना में। ठीक बा, कतना लोग देखत तनी एकदम सेटअप एकर कतना करता पड़ुए। ठीक बा, तो अगर रउआ सब ई जानल चाहतनी कि ये गाना के कतना खर्चा बा, तो हमार चैनल के सब्सक्राइब करी, काहे कि अगला वीडियो हमनी के इहे ह कि खर्चा कितना पड़ुए। ठीक बा, तो रउआ लोग वीडियो के लाइक करी, शेयर करी, सब्सक्राइब करी। मिलत तनी अगला वीडियो में खर्चा लेके गाना के।